चोरमा जितावला। अच्छा नाचे गल रही सखी चोरमा जितावला। अरे भौजी तक का भलो कोनो पटा के पेल दल बका कैसन बात कहतारू कि नाचे गलू तनी आगे खोल के बताओ तारा साथे का भलवा। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? तका हाल बा आज हम फिर से बात कर ले भोजपुरी गाना के आ भोजपुरी गाना के बारे में बात करबे कैले। तो भाई लोगन आज के वीडियो फिर से न्यू लेके आ गए बनी बहुते गाना फाड़ ऐसे कहते भाई लोग वीडियो के जैसे लास्ट तक तबे मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लारा लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। छकोने लागोले को चकिया के छमारा। अच्छा पीछे करे लगल एगो चकिया के छावड़ा। तो भौजी पीछे करे लगी पटा के पेलबे कैलक ना। अगर पटा के पेलले होई तो बारे में तू कह हमने जाके ओकरा से पूछम सन कि एकरा के पटा के काहे पेल ई ता का मतलब का लागेले। अगर ऐसा ना कह बहन चोद अगर ऐसा ना कहम सन तो बाद में फिर तो कहीं देखे तो पटा के पेल दी। असंभव असंभव बेचोद असंभव। चोली में हाथ घुसैले बा। अच्छा हमरा चोली में हाथ घुसैले बा। बारे तहार बहिन चोद भौजी भंसरी वाली गजब बात कहते हमारे सखी से कि हमारे चोली में हाथ घुसैले बा। तब भौजी जब तहार चोली में हाथ घुसैले बा तो ये खोल के बताओ जब चोली में हाथ घुसैलक तो तहार दोनों फलाना दबैलक कि ना दबैलक। शाबाश बेटा बहुत बढ़िया। मोतिहारी वाला गजन कइले बा। का कहतारू कि मोतिहारी वाला गजन कइले बा। हम बात भौजी के समझ में आवत नहीं यार कि भौजी के कहे के मतलब का बा। तो भौजी तू साफ साफ बताओ कहे के मतलब का बा। तो पटा के पेलम तो झान रख नु छीलम। कमियाना में ढोरी चुठी आइले बा। बाहर तारा बहिनी के गाड़ी में बड़के के लान पेलो वाह बहुत अच्छा कि समयाना में ढोरी जुठियले बा। अब सुना भाई लोगन आजकल के युग में ऐसा मतलब काम होता कि समयाना में ढोरी भविष्य के जुठिया सन बरतिया आचार गाँव दुआ। अरे भौजी तो ढोरी जुठियला के बाद में क्या कैलक पटा के पेले लग। इसकी माँ का भोला चेहरा। मोतिहारी वाला गजन कइले बा। घाट ना छिल देले बा। तार बहिन चलो मोतिहारी वाला गजन कइले बा। चकिए वाला चोली में हाथ लगा दिला तो कोनो बात ना। अब मोतिहारी वाला खाली तार ढोरी जुठिया दिलक तो बहुत बड़ा बात बा। तो नहीं बताओ भाई लोगन अगर कोनो ढोरी में मार दी वो दिक्कत बा कि कोनो मतलब जोबन में मार दी तो दिक्कत बा। हमार सोचा ई बानू कि जौन ढोरी पे मारी तो कोनो बात ना चल जाए लेकिन अगर दोनों जोबन में मार रखनू तो फलाना फूट के इतना चुके हो जाए फिर कोनो पूछी ना अब हतार तो पे जाके मुतबो ना करे। अभी मजा आएगा ना भिड़ो। मेरा नाम ढोरी जुठी आइले बा। तो के नाम पे ले बा। तारा बहनी के लहंगा उठा के प्रणाम करो। सुन तारा कि ढोरी में समयाना में ढोरी जुठियले बा। तो भाई लोगन तो उनके पता बा कि भौजी नु पक्का क्षेत्रीय बिया ओइ से हम बात करते लेकिन हम तारे कहल चाहता नहीं क्रेजी नंबर 1 का न्यू सॉन्ग आ गइल बा तो सुनने में बहुते मजा आता। जे गाना के टाइटल के नाम बा रंगदारी सॉन्ग। तो भाई लोगन गाना के हम बहुत बार सुनले बानी या शेयर भी कइले बानी तो नहीं जा शेयर करा भाई के सपोर्ट करा गाना के इतना सुना लोगन कि वो गाना ट्रेंडिंग में आ जाए। शाबाश बेटा बहुत बढ़िया। लहैया बन बाजार गोरिया। हो सारा बुढ़ छुछू न बहुत अच्छा कि झाँपलापन बाजार गोरिया आ लौकत तार झाँट गोरिया। तार बहिन चलो तू गाना गइले बा। ई गाना ह लगता सार रो तार ऐसा गाना गइबे तो सुनी ना सुनी। अच्छा गाना गाव आ भगवान के नाम ला जय श्री राम जय हो नारायण तो कोनो तहार गाना सुन ताके सपोर्ट करी। आज बात समझ में समझाई फिर से लौकत बा ढोरिया तोहार गोरिया। झांझ पे ताता भौजी के पटक के ढोरी चाटना ला आ तू बन जइह देवरा ढोरी चाटना बा। मतलब देवरा ढोरी चाटना बा तू बन जा सारता नहीं तो भौजी के ढोरी लौकत ना। मतलब कैसे कहत यार कि लौकत हार ढोरी गोरिया मतलब
गोरिया। तो हमें कहे के मतलब भैया जब भौजी के ढोई लोग तो भौजी के ढोई चाट के पूरा कहता कि भौजी के नु मजा चलाओ, लेकिन अगर भौजी कुछ बोली नु तो फटाक झाँटो छील दिया, भौजी ठीक बा आवल ले लो। बस भाई आज के वीडियो बहुते खास रखा, तो आज की वीडियो यहीं पर ले बा। तो यही से कहती हैं भाई लोग वीडियो के जैसे कि लास्ट तक अगर तू देख ले बा लोगन, अगर लास्ट में आ गल बा तो भाई के कमेंट करके जा कि वीडियो कैसा लगा रखा, प्लस में सब्सक्राइब करके जा। भले तू हाथ से सब्सक्राइब करा चाहे लंड से सब्सक्राइब करा या चप्पल चला के सब्सक्राइब करो, लेकिन चैनल को सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के प्रेस कर दो कि ऐसा ऐसा वीडियो सबसे पहले तहनी के लगे जाए और तुम देख के मजा ला हंसा। फिर से मिलता है नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय।